ठीक है संगवारी हो, तो करेला हमर बहुत सुंदर ढंग से भुंजावत हे, फोरन ओरन डला चुके हे। हमर करेला देख सकते हो कितना सुंदर ढंग से, एक नंबर। ये देखो संगवारी हो, कैसे चलत हे गौटनिन जी के हाथ। लाकड़ी भाजी निचो निचो के कुकर में डालत हे। बढ़िया से डाल चुके हे। गुड मॉर्निंग, सुप्रभात, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत है आप मन के अपन यूट्यूब चैनल डोमन सीजी ब्लॉग में। तो संगवारी हो, सवेरे के अभी 8 बजे हे, सब झन ला प्यार भरा गुड मॉर्निंग। कैसे हो संगवारी हो? आशा करत हन सब स्वस्थ और मस्त होहू। और हमर दादू बेटा भी सवेरे उठ चुके हे। गुड मॉर्निंग ओती संगवारी मन ला गुड मॉर्निंग बोल दे। देखत हे संगवारी। और बाबू बेटा के बहुत जल्दी छट्ठी होने वाला है। और दादा बेटा, ये देख, जय जोहार संगवारी हो ले तो। हाँ, गुड मॉर्निंग, ले बोल दे। मॉर्निंग संगवारी हो, गुड मॉर्निंग। हाँ, ले बोल दे। Good morning, morning. ठीक है संगवारी, चला। और बहुत सारा कमेंट वमेंट भी आए रहिसे, बहुत अच्छा अच्छा कमेंट आए रहिसे अभी। हाँ, क्या हुआ, क्या हुआ? हाँ, नहीं बतावा, तो का खड़बड़ात? तो संगवारी हो, आज के वीडियो में बहुत ही अच्छा मजा आने वाला है, काबर कि घर में भी काम बूता चलत हे, साफ सफाई, छट्ठी बट्ठी के। तो सबो झन अभी अपन अपन काम बूता में मस्त हन। तो अभी चलो देखथन आज के ब्लॉग अभी शुरू हो चुके हे, अभी करे हन। और अभी थोड़ा से ब्लॉग let let डालत हे संगवारी हो, काबर कि काम बूता में सब झन मस्त रहथन, तो थोड़ा सा टाइम निकालने बर ये हो जाथे, ठीक है। तो चलो आज के ब्लॉग देखथन का बनात हे गौटनिन जी मन, बहू रानी मन, सब्बो झन काय काय काम बूता करत हन और बहुत ही टेस्टी सब्जी बनात हन। का सब्जी बनात हन देखथन। तो चलो संगवारी हो, लाइक सब्सक्राइब कर के जाहू। कैसे बिट्टू? चलो, रख लो। ओ संगवारी हो, एती बर बहुरिया रानी बढ़िया खाना पीना बनात हे। का चीज, हमर प्यारा से किचन में चाय के चुस्की लेते हुए बड़ा ही सुहाना के साथ ये बहुरिया चाय पिया जाए, है ना। और एती बर चिरई मन के मस्त बढ़िया सवेरे सवेरे गाना चलत हे, चीचा चीचा। और महाप्रभु के आरती घलोक होवत हे और अंधना घलोक आ चुके हे। तो चाउर ला ओइरा जाए संगवारी हो। ये सवेरे खाना पीना के तैयारी, मॉर्निंग बढ़िया। संगवारी हो, आज सवेरे मॉर्निंग में बनने वाला है बहुत ही सुंदर ढंग से करबेलवा। मेरा कैमरा पटका गया संगवारी हो। ये देखो, करेला बनात हे बहुरिया के संगवारी मन ला बतावत रहे हम और कैमरा पटका गे भाई। ठीक, तो इधर सबसे पहले छिलाई किया जाए। तो ये दे, ऐसने टाइप के छीले, पूरा नहीं छीले संगवारी हो। बहुरिया रानी के कहना है कि एला पूरा छीले से एकर विटामिन जो है ना, वो पूरा खत्म हो जाथे। तो एला हल्का हल्का ऊपर के जो बड़े बड़े है ना, वही बस ले छील दे है सुंदर टाइप से, ये दे। और फिर बनाया जाए तो कैसे टाइप के बनात हे, चलो देखथन। हमर बहुरिया रानी मन ह, बहू रानी और अब हमर यहाँ के गौटनिन जी मन, हमर प्यारा से किचन में करेला के सब्जी बनने वाला है। करेला के साथ का बनही ये नहीं पता, का डालही ते डिसाइड नहीं हो है। और साथ में बनने वाला है लाखड़ी के भाजी, ठीक है, लाखड़ी भाजी भी बनाते। एकदम करू वाला रांधना है, कहत संगवारी हो। ठीक है, बढ़िया। हाँ, और ये रहा गौटनिन जी, सवेरे सवेरे मॉर्निंग में एकदम व्यस्त है संगवारी। तो एती बर बहुरिया रानी बढ़िया सुंदर ढंग से करेला ला पूजत हे, मतलब काटत हे, ठीक है। और तो दोनों देरानी जेठानी मिल के संगवारी हो बढ़िया सब्जी के तैयारी करत हे। एक झन ह हमर गौटनिन जी ह एती तिवरा भाजी, मतलब लाखड़ी भाजी ले एकदम मस्त सुंदर ढंग से काटत हे। कैसे हो? तिवरा भाजी काटत हन संगवारी हो, जय जोहार। हाँ, दे ना। ये हंसिया धार नहीं है। तो संगवारी हो, हंसिया अल्टी पल्टी होथे, हमन एला हंसिया बोलथन। आप मन का बोलथो कमेंट में जरूर बताओ। ये ला। तो संगवारी हो, करेला कट के तैयार हो चुके, कुछ ऐसे टाइप के बना है करेला ला, और बढ़िया गोल गोल कद्दूकस, एमे शायद तक अभी आलू डालने वाला है, है ना? आलू और करेला के भुंजी, भुंजी ना, और ये धोए के तैयारी। ये यहाँ से ट्रांसफर और यहाँ डाला, ठीक है। करहिया में पोती घलोक लाग चुके हे संगवारी हो। तो ये रहा हमर प्यारा से किचन के तैयारी। बढ़िया। हाँ, ये तो आलू के कटिंग हो चुके हे संगवारी हो। ये कुछ ऐसा टाइप के रही, बड़े बड़े पीस। तो कढ़ैया हो चुके हे संगवारी हो गरम, तो एमे डालत हे तेल, ठीक है। वो नखेल डाले ददा ये हंसिया। सही तो ये दे है ना, इसलिए रिसे देख ना। तो संगवारी हो, हमर जो तेल ही गरम हो चुके, तो ओमे डाल दिस अभी आलू ला फ्राई करे बर। तो सबसे पहले आलू फ्राई होही, तेकर बाद एमन ला फोरन ओरन जो भी है तैयारी करत हे अभी, तो फोरन डालही। तो आलू ला हमन अक्सर फ्राई करथन आधा, मतलब 50%, है नहीं? संगवारी हो, हमारा आलू जो है फ्राई हो चुके है बढ़िया सुंदर ढंग से, ठीक है। तो संगवारी हो, हमारा आलू जो है फ्राई हो चुके है बहुत ही सुंदर ढंग से, ये दे। ठीक है, इतना ऐसे कुछ। और बहुरिया रानी बढ़िया तेल गरम हो चुके है, तो हल्का से डाल दीजिए का चीज, जीरा। जीरा के बाद संगवारी हो प्याज के फोरन दे, जीरा और प्याज के फोरन बहुत बढ़िया। ये ठीक है संगवारी हो, तो करेला हमर बहुत सुंदर ढंग से भुंजावत हे, फोरन ओरन डरा चुके, तो करेला ल डार दिस कोन बहू रानी हो, और किधर बस तब ये करेला ल भूंजत हे जीरा के फोरन के संग। और पप्पा जी कुछ करत हे, ठीक है। और गौतम जी के भाजी भी लगभग पूरा कटा चुके हे फाइनली, है ना? और दादा बेटा ल मम्मी जी खेलात हे, काबर कि रोवत हे वह। और तानू बेटी भी उठ चुके हे, ठीक है, बढ़िया। और एती गौटनिन जी हा लाकड़ी भाजी ल निचो निचो के कुकर में डालत हे, ये दे। लाकड़ी भाजी। बढ़िया, लाकड़ी भाजी के स्वाद लिया जाएगा। वैसे बहुत दिन के बाद बनत हे करेला हा। के दिन के बाद बनात हे करेला सब्जी? सबसे ज्यादा कढ़ी, जब देखबे तब कढ़ी, कढ़ी संगवारी, बहुत ज्यादा कढ़ी बनावा हे। और अभी बहुत दिन के बाद करेला बने हे। हाँ, बहुत अटकट लगा मोला कढ़ी, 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 जब देखबे तब खाली बेसन कढ़ी, है ना। तो आज करेला कुछ नया सब्जी बना हन, जो कि थोड़ा सा महंगा है, लेकिन अच्छा है, सेहत के लिए भी अच्छा है, विटामिन भी है, ठीक है। चलो, आरी, आरी, आरी अंदर में हुई देख, आरी। और संगवारी हो, एती बर ये देखो, टमाटर डालत हे कमे लाखड़ी भाजी में। लाखड़ी भाजी में रहेल के दाल और लाखड़ी भाजी और टमाटर बढ़िया से डाल चुके हे, ठीक है। अब बॉल खेलत हे दादा हा टमाटर के। हाँ, उचकही बेटा, जोर से पटक, पटक दे। अच्छा, खाना हे कहात हे, पटक दे ऐसे। गुस्सा जा। हाँ, हाँ, ठीक है भाई। ठीक है संगवारी हो, तो हमर करेला जो है लगभग भुंजाने, ये दे, भुंजा चुके हैं, एक नंबर। करेला भुंजाए के बाद सब ओकर बाद पताल डाल दिया जाए। हल्दी 1.5 चम्मच स्वाद अनुसार। मिर्ची पाउडर, धनिया पाउडर, दोनों 1-1 चम्मच, ठीक। नमक स्वाद अनुसार संगवारी हो, ठीक है। तो ऐसे कुछ है मसाला हमर करेला के, अउ कुछ डाल दे, गरम मसाला वगैरह वगैरह कुछ नहीं, ठीक है। तो ये फाइनली हमर करेला भुंजाए के बाद में टमाटर और मिर्ची, हल्दी, धनिया और नमक, बस। अब इसको पकन दे, थोड़ा देर पकही, हैं? आलू। ठीक है संगवारी, तो सब फाइनली सब चीज़ डला चुके हैं। अब जो है भुंजाही फाइनली, ठीक है। करेला आलू कैसे दादू, खाबे? नहीं, नहीं खास, नहीं खास, नहीं खाओं कहात हे। गरम मसाला छींचबे थोड़ा से, है नहीं? तो थोड़ा सा संगवारी हो उतारे के टाइम हल्का से गरम मसाला डाले जाही। बाकी सब चीज़ तो डला चुके हैं और बहुत ही सुंदर लगत हे, बहुत ही अच्छा दिखत हे। सब्जी भी फाइनली पके रही है, पके के बाद एकदम टेस्टी घलोक लागही। तो फाइनली पकथे, ओकर बाद देखथन संगवारी। वैसे तो ये पक चुके हैं लगभग, काबर कि आलू भी फ्राई हो चुके हैं, करेला भी फ्राई हो चुके हैं, सब चीज़ पक चुके हैं। तो बहुत जल्दी पक जाही, काबर कि मेन जो टाइम है वो सब चीज़ खत्म हो चुके हैं। काबर कि पहले पका के रख दे रहिसे, तो ये करीबन वही 10 से 15 मिनट में लगभग तैयार हो जाही, है नहीं? ठीक है संगवारी, तो हमर करेला के सब्जी थोड़ा देर में तैयार। तो संगवारी हो, हमर जो करेला के सब्जी है वो लगभग, लगभग नहीं, पूरा बन के तैयार हो गए। बढ़िया। तो संगवारी हो, हमर करेला भूंजी जो है फाइनली बन के तैयार हो गए, बहुत ही सुंदर लगत है। तो चलो नहाथन धोथन और करेला सब्जी के आनंद लेथन, खाथन पीथन। तो अभी हमर प्यारा से किचन हो चुके खाली, तो अभी बनने वाला है रोटी, नाश्ता, पोहा वगैरह वगैरह, जो चीज़ बनाने वाला है गौटनिन जी और बहुरिया रानी और मम्मी जी, सब झन मिलजुल के अभी फिर से बनाने वाला है का चीज, नाश्ता। तो चलो नहाथन धोथन, ओकर बाद मस्त बढ़िया करेला के आनंद लेथन संगवारी हो। चल ठीक है संगवारी हो, नहा धो के हो चुके हैं एकदम रेडी और मोर खाना वाना भी तैयार हो चुके हैं बन बुनी के। करेला के बहुत सुंदर ढंग से भूंजी करेला आलू, तो नहा धो के हो चुके हैं रेडी। तो चलो संगवारी हो, खाना पीना खाथन। और ये रहा हमारे करेला के बहुत ही सुंदर टाइप के सब्जी, बढ़िया है ना। ये दे संगवारी हो, करेला और आलू, और ये हरे आलू के भुंजिया और थोड़ा से भात, ठीक है। तो चलो संगवारी, खाना पीना खाया जाए, करेला के टेस्टी सब्जी। तो संगवारी हो, चलो खाना पीना खाथन, है ना, बहुत ही सुंदर। जय प्रभु। आह, मजा आ गया सही में संगवारी हो। बहुत दिन के बाद खाओं, इतना टेस्टी मस्त लगत हे, एको कस कड़ू नहीं लगत हे सब्जी ह, बहुत सुंदर लगत हे करेला ह, ठीक है। और आलू के पीस भी मस्त है, सुंदर, मतलब एकदम रसीला, एक नंबर संगवारी हो, मजा आ गया, दिल खुश हो गया। संगवारी हो, खाना पीना हो चुके, बहुत ही टेस्टी बने रहिस करेला के भुजिया, करेला आलू की इतना टेस्टी, मस्त, एक नंबर, आनंद आ गया, दिल खुश हो गया, पेट भी भर चुके हैं और बहुत अच्छा लगे चुके। संगवारी हो, आज की वीडियो बस अतके देर तक रखथन। वीडियो कैसे लागिस कमेंट में बताना, और बढ़िया लगिस होही तो लाइक करना, कमेंट करना, शेयर करना। तो मिलता संगवारी हो आप मन से फिर से एक नया वीडियो में, नया दिन, नया दिनचर्या के साथ। जब तक के लिए बाय बाय, जय श्री राधे, बाय बाय संगवारी हो, जय जोहार।